राम राम सा, जय श्री कृष्ण। आज मैं इण हकरांत रा ऊपर, हमें हकरांत आवे जे, तबे इण हकरांत री ऊपर की की बातों हुणिया करो, कई नेम राखिया करो, और कई कई ऊपर इण हकरांत रा झेलिया करो, बरत ही झेलो, बातों ही झेलो, तो सब मैं इण वीडियो में आपने बताऊंला। और वीडियो आप पूरो देखजो और ध्यान हुणजो। हमें मैं वीडियो हरू करूं। तो हकरांत रा ऊपर हेंगू पहली तो ऊपर देवा तेरुंडो। तो तेरुंडो कई है कि 13 तिलिया लाडू है, 13 ही आइटम है, वे आपे 13 जणियों ने दिया करो। तो तेरुंडे रो कई है कि ऊपर तेरुंडो झेलियोड़ो होवे जणो आई साल आपे हकरांत आवे जणो तेरुंडो दिया करो। तो तेरुंडे में आपे देखो 13 तिलिया लाडू न 13 ही आइटम, वे आपे 13 जणियों ने देवो और इने केवो आपे तेरुंडो। और दूजो नेम है कि घणा जणा हकरांत रा हवा हेरी झेलिया करे। हवा हेरी देखो गुड़ ही झेलिया करे। हवा हेर गुड़ तोलणो और हवा हवा हेर तोल ने 100 जणियों ने देवणो। तो ओ न तो बत्तो तोलणो, न कम तोलणो, हवा हवा हेर 100 जणियों ने देवणो, अलग अलग तोलन। तो वो आप भले इण साल रे मों मों दे सको और ने आ हवा हेरी केवे इने। और घणा जणा कई करे कि भाई 100 वस्तु ही देवे, तो 100 वस्तु वही आपरे 100 जणियों ने देवणा ने साल रे मों मों पूरा करना, इने केवे हवा हेरी। तो तीजो नेम है कि आपरे घर में हाऊ होरो ने सीढ़ियों चढ़ावे। सीढ़ियों चढ़ावे जण कई करे कि पहले पावड़िया तो आपरे जिता हरदा आवे जिता पइया मेले, और दूजे पावड़े पइया ने बढ़ा देना। दूजे पावड़े पाछा पावड़े पावड़े चढ़े जण पइया थोड़ा बधान मेलना, भाई जिता आपरी हज आवे जिती बढ़ावता रहवणा। तो वे हाऊ होरा पइया आपरे लेवता रेवे अने पावड़ियों चढ़ता रेवे। हमें भाई एंड रो पावड़ियो आगो, जण उण पावड़िया रे माथे आपरे हाऊ होरो ने जोड़े हूँ बेस देणो सपल हमें तो, अर पछे हाऊ होरो रो आशीर्वाद लेणो। जण हाऊ होरो ने कई केवणो के हासू जी, हुसरा जी, मैं थोने सीढ़ियों चढ़ाऊं, मैं थोरो मोन बढ़ाऊं, मने आशीर्वाद देवो। इयो कहन आशीर्वाद ले लेणो, ए इयो सीढ़ियों चढ़ावे। तो ओ नेम आपरे हकरांत रे दिन हाऊ होरो जी ने सीढ़ियों चढ़ावा, ओ नेम एक दिन रो ही छे, अन ओई हकरांत रे दिन सीढ़ियों चढ़ाईजे। और चौथो नेम है मारग बोरणो। मारग बोरणो ई हकरांत हूँ झेलिया करे। तो हकरांत रे दिन मारग बोरणो नेम झेले जण कई करे, हवारो बेगा उठ न बा घरी धणियोणी भाई कि मैं मारे मारग बोरणो नेम झेलूं। जको हकरांत रे दिन उठ न आपरे खिड़की मातो, खिड़की रो बगेणो बोर धके मारग बेतो होवे नी, तो वो थोड़ी बहुत मारग बोरणो। और भाई आपरे तो मिंदर नेड़ो है, तो घणा जणा मिंदर रो ही मारग बोरे, वो ही नेम झेले। तो भाई आपरे मिंदर नेड़ो है, तो मिंदर बगे नाग तो ही जान मिंदर रो ही मारग थोड़ो बोर देणो। 12 महीना तो यो बोरणो, अन पासी हकरांत आवे, जणो हकरांत रे दिन कई करनो के इनो उजमणो करनो। उजमणो करो जण कई करनो के एक झाड़ू लावणो, एक हुपड़ी लावणी, वो जो आपे कचरो लेवो नी, उने हुपड़ी कया करे। वे लियावणा, और मेहतरणी ने बुला देणा, मेहतरणी जी ने जोड़े हूँ बे देवणो और मिठाई देणी, और वे देन आपरे बेर माथे नकरो देणो, डीकणा देणा, देन वो इनो मारग रो उजमणो इयो होवे। और घणा जणा देखो भाई के ओ झाड़ू आपे बोरो जको झाड़ू नी दिया करे। झाड़ू केड़ो देवणो के भाई सोंदी रे हरदा है जण तो वो सोंदी रो तार कड़ा पर होनी जी उठे जाने न वो थोड़ो को यो बंदी देरावे। और भाई सोंदी री तार री नी हज आवे तो अपर तोंबे रो तार री थोड़ो यूं ओ झाड़ू दई बणा परो और माथे सोंदी री पत्ती लगान वो झाड़ू बणा दो। वो छोटो सोक, इतो सोक बणावणो हो, वो तो अपर भाई देवणो है उजमणा में। तो वो झाड़ू देवणो, ए झाड़ू नी दिया करे। झाड़ू वो करान देवणो, अन ओ मारग रो उजमणो इयो होवे। और पांचवो नेम है कि भाई हकरांत रे दिन आपे सीड़ी सुगो झेलिया करो। तो सीड़ी सुगो झेलो जण कई करो, हवार बेगा उठ न आपे सीड़ियों ने सुगो देवो। तो वो कई है 12 महीनों रो नेम है, पाछी हकरांत आवे जड़ देवणो। तो आपरे भले ही तो मुट्ठी भरन लेवो, तो भले ही एक आप छोटी बाटकी करो, मोटी बाटकी करो, वो तो आपरे धर्म रो काम है। तो वो सीड़ी सुगो जितो अपन देवे जितो ही वो नेम हूँ अपर 12 महीना तो ही उड़ता ही वो सीड़ी सुगो देवणो। तो वो ही हकरोंत ही झेलिया करे। तो पाछी हकरोंत आवे जेड़े वो सीड़ी सुगो देवणो, और पाछी हकरोंत आवे जण काई करणो के 1.25 हेर ऊपर धान ले लेणो, और माथे दीक्षणा ले ने मिंदर में जान दे देणा, नाल ते जोड़ देणा। ओ सीड़ी सुगे रो इयो हिया करे। और छठो नेम है के ओपे दियो झेलणो, तो ओ दियो ही ओपे हकरोंत झेलिया करो, और हवारो अंदर अंदर उठ न आपरे हिनोन हंपड़ कर, और ले जान तुलसा जी में दियो जो देणो। तुलसा जी में दियो जो देणो, ओ 12 महीना तो इयो रियो दियो करणो तुलसा जी में, ओई हकरोंत झेलिया करे। अन पाछी हकरोंत आवे, जणो इण दिये रो ही पाछो ओपे उजमणो करिया करो। तो अबे तुलसा जी में दियो करो 12 महीना तो ही, ओ हागे ही तरीको है भाई, घणा जणा यूं ही करे के सोम रा हिंजा बाजी में नगारा बाज गया, उन टेम रे में घर में दिया बत्ती करन बाहर बगेड़ माती एक दियो कर देणो। वो ही 12 महीना तो ही करनो, ने पाछी हकरोंत आवे जेड़े करनो, पाछी हकरोंत आई उन दिन इनो उजमणो दिये रो ही होई। तो उजमणो दोई तरीका हागे ही से। तुलसा जी में करो तो ही हागे ही से, अन घर बगेड़ नाके करो तो ही हागे ही से। तो इने आपे भाई 12 महीना आपे दिये रो नेम झेल दियो, दियो कर दियो, तुलसा जी में करियो तो ही करियो, अन बगेड़ माते करियो तो ही करियो। और हकरोंत पाछी आई जणो अपर काई करनो कि भाई एक छोटो सो एड़ो चांदी रो दियो करा देणो, और वो दियो ले, और ठाकुर जी रे मिंदर में जान वो दियो भेंट करनो, और महाराज ने पुजारी बैठा रहे महाराज के, तो वो ने दीक्षणा दोन वो ने दे देणा। दे ने हाथ जोड़ देणा के भगवान सुख शांति राखजो, मारे दिये रो नेम पूरो हुयो। ओई हकरोंत रो ही झेले न पाछी हकरोंत आवे जणी ओ यो उजमणो करिया करे। तो आप मिंदर में जान दिये रो उजमणो नी कर सको, तो घर में भाई का आपरे कंवारी जेठूती है, कंवारी नणंद है, तो उन्हें आप दियो दे दो ने माथे दीक्षणा दे दो। तो ए दो ही तरीका है, आप मिंदर में ही जान उजमणो कर सको दिये रो, ने घर में कंवारी किन्या ने देन उजमणो कर सको। ए दो ही तरीका आपने बता दिया। हातमो नेम है नित नेम हिनोन रो। तो नित नेम हिनोन रो वो ही ओपे हकरोंत झेलिया करो। हवारो ओपे अंदर अंदर उठन हिनोन करो और 12 महीना तो यहाँ पर पाछी हकरोंत आवे, जेड़ वो हिनोन करो, वो अपर नित नेम हिनोन रो हकरोंत आवे जण पाछो उन्हें उजमणो हुवे। तो उन्नो पाछी हकरोंत आवे जण कई करनो उजमणे में के एक बाल्टी लावणी और एक जग लावणो, हाबू री बट्टी लावणी, जको पे भाई हिनोन में काम लेवा नी, जको वे हेंग लावणा। बाल्टी होगी, जगो हेगो और हाबू हेगो, एक टुवाल हेगो, वे हेंग ओपे ला परान हकरोंत रे दिन कई करो कि वे ओपे दान में देवो। वो भाई ओपर उजमणो है जा नित नेम रो। तो नित नेम रो ओ इयो झेलिया करे ने ओ इयो उजमणो करिया करे। आठमो नेम है मेहंदी रो। भाई वा मेहंदी रो नेम ही हकरोंत झेलिया करे। तो मेहंदी झेले जण कई करे, हकरोंत दिन आपरे फूटरी मेहंदी लगा दो। हकरोंत री वा मेहंदी लगाई जण झिलकी कह देणो कि मैं आज मेहंदी लगावणो झेलूं। वो मेहंदी झेलणो ही हकरोंत हुई से झेलिया करे। हकरोंत दिन फूटरी मेहंदी लगा दी। और हमें भाई अपर मेहंदी उतरण ढूकी, थोड़ो कलर फीको पड़ियो ने हमें मेहंदी उतर जागी। मेहंदी उतर जाई ना, मेहंदी जणो उतरण ढूके उन टाइम में पाछी मेहंदी लगा देणी। 12 महीना तो यहाँ पर मेहंदी रो कलर फीको पड़े, जणो पाछी मेहंदी लगा देणी। मेहंदी हाथों री उतरण नी देणी। पाछी हकरोंत आवे, जणो इनो मेहंदी रो ही पाछो ओ उजमणो हुवे, जको इनो उजमणो कई करनो के आपरे भले जेठूती हो, नणंद हो, उन्हें मेहंदी लगा देणी अन अंगूठी पहरा देणी, ने हाथ में दीक्षणा दे देणा, जिमा देणी, अन ओ अपरे मेहंदी रो ही उजमणो हो जावे, अन ओ मेहंदी रो ही नेम इयो झेले न ओ इयो उजमणो करे। और अंगूठी भले आप सोंदी री करावो, होने री करावो, वो आपरे माथे है, जेड़ी आपने हज आवे, जेड़ी करान पहरा देणी। तो नम्मो नेम है के गाय ने रोटी देवणो। वो ही हकरोंत ही झेलिया करे न वो ही एक नेम झेलिया करे। इयो तो आप रोटी देवो ही छो, पण वो नेम देवणी। वो ही हकरोंत झेलणो। अरे भाई का ऊपर आगती पागती गाय है जणो तो उठो ही देन झेल लेणो। अर भाई नेड़ी गायों नी है तो आपरे गौशाला में जान झेल दो। तो वो 12 महीना तो ही रोजीना डेली रोटी देणी, एक दिन ही भूलणो नी कि भाई आज भूल के, वा निंग राखणो, याद राखणो। 12 महीना तो ही गाय ने रोटी देणी नेमू, अर पाछी हकरांत आवे जण उणे उजमणो हिया करे। तो पाछे जान आपरे गा ने उणे तिलक करणो, ओन ओढ़ावणो, गा री पूजा करणी, और पछे आपरे हज आवे जड़े उरे गौ माता रे देखो गुड़ देवो, रिजको देवो, सारो देवो, पाणी री टंकी नकावो, वो हैंग ओ नेम यो हिया करे न, ओ यो गौ माता री उजमणो हिया करे। तो ओ ही हकरांत झेलिया करे न, पाछी हकरांत आवे जणो ओ उजमणो हिया करे। और 10मो नेम है के रूठोड़ा हासू जी ने मनावणो। तो इण नेम रे में कई करे के आपरे हासू जी तो जान आगती पागती घर में बैठ जावे और बींदणी घरे आपरे थाली तैयार करे, हासू जी रे बे लावे, चूड़ियों लावे, पगरखी हमें तो बे लावे और मिठाई लावे, लुगाइयों भेळी करे, लुगाइयों भेळी करन जान गीत गावती गावती जावे हासू जी ने मनावणे और हासू जी ने मिठाई खड़ावे, चूड़ियों पहरावे, हासू जी मिठाई खावो न आशीर्वाद देवो। के रूठो मती सासू जी मारी, मैं सेवा करूं आपरी, आप लाज राखजो मारी। तो ए इयो सासू जी ने मनावे, और ओई नेम हकरांत रो एक दिन रो ही छे, ने ओ इयो ही करिया करे। और इयो करने कई है कि आपरे घर रो मोन है, आपरे घर रो भार बोर उतरे न ओ घणा जणा आपरे हकरांत री ए इयो करिया करे, ए नेम हिया करे, ने ए नेम हकरांत रा एक दिन रो ही छे। 11मो नेम है मून झेलणो। तो वा मून ही आपरे हकरांत ही छे झेलिया करे। तो 12 महीना तो ही मून वा झेले, जको 12 महीना तो ही दिन बदिये पछे मून झेले। और दिन बद तो ही मून झेल न ऊब जावे भाई के मैं बोले कोन, जणो कहे कई है मून झेल्योड़ी बोले कोन। तो वा दिन बदिये पछे नी बोले। ने खोले कणो के भाई दिया बत्ती होगी, नगारा बाजगा, अन तारा उगा जण तारो देख न मून खोले। तो खोले जणो कीकर खोले? के भाई इयो झेल न इयो राखे, इयो, अर एक जणी उने मून खोलावे। जणो खोलावे जणो कई केवे के उगो तारो मुनी मारो, हाथणियो रो हारो बारो, हात नगारा हाथे बाजे, बोलो मुनी राम राम। यो बोले जणो यो एक एक खोलती रे। के उगो तारो मुनी मारो, हाथणियो रो हारो बारो, हात नगारा हाथे बाजे, बोलो मुनी राम राम। तो ओ इयो खोलती रे। तो ए पांच आंगलियों है जो ए पांच बार यूं बोले जण वा मून यो कहन खोलावे। तो आ 12 महीना तो ई दिन बदिये पछे मून झेले न ओई नेग आपरे ओई नेम इनो मून रो हकरांत रो पाछो पूरो हेवे। तो हकरांत रो पूरो हेवे जण इने ही उजमणो हेवे, कई करे के आपरे चांदी रो छोटा छोटा चांदी रा करावे, सूरज करावे, चांद करावे, तारा करावे, हाखिया करावे, ए ले जान मिंदर में भेंट करे अन माथे दीक्षणा देवे। देन हाथ जोड़ देणो के भाई ओ मारे मून झेलेड़ो हमें नेम पूरो हियो अन ओ मून रो ही इयो उजमणो करे, न इयो झेलिया करे, इयो खोलिया करे। और 12मो नेम है पाणी पीवणो। ओई नेम हकरांत झेलिया करे न ओ किकर झेले के पाणी पिए जिती वारी बूझन पिए। के भाई पाणी पी लूं, दिन में भले किती वारी पाणी पियो, वो बूझन पाणी पीवणो 12 महीना ताई। और भाई के हमें हैंग दिन किने बूझो, तो कई करनो के राम रो नाम लेन पाणी पी लेणो, पर भगवान रो नाम ले ने पाणी पी लेणो। इयो नी बूझो तो यूं ही आप झेल सको भाई के जय सिया राम, इयो कहन पाणी पी लेणो। राधे कृष्णा, इयो कहन पाणी पी लेणो। ओई हकरांत ताई, 12 महीना ताई, पाछी हकरांत आवे जेड़ो, इयो बूझन पाणी पीणो, भगवान रो नाम लेन पाणी पीणो, दो तरीका बता दिया। और पछे पाछी हकरांत आवे जण इनो ही उजमणो हिया करे। मटकी देणी, लोटो देणो, माथे दीक्षणा देणा। ए आपरे ले जान भेंट कर दो, अन ओ आपरे उजमणो ही जावे। ओई 12 महीना तो यहाँ पर पाछी हकरांत आई जण ओई पूरो होय। और 13मो नेम है के इण हकरांत आपे बातों ही हुणिया करो, झेलिया करो, उजमणा करिया करो। तो वे बातों देखो किनी किनी जे है के भाई देखो, सूरज भगवान री, धर्मी राजा री, पोपों बाई री, धरती माता री और मार्ग री। ए बातों आपे झेलिया करो, हुणिया करो, इनो उजमणो ही करिया करो। तो इनो हुणनो भाई उण दिन आपे हकरांत हरू करो तो कितना दिन केवो? कमू कम 7 दिन। कमू कम 7 दिन है। आप हवा महीनो ही कह सको, 21 दिन ही कह सको, 11 दिन ही कह सको, अन 13 दिन ही कह सको, कम कम है 7 दिन। और आप एक साल ही ए बातों हुण सको, पाछी हकरोत आवे जड़े ही हुण सको। ए हकरोत झेल्या करे न उजमणा करिया करे, और भाई हकरोत नी करो तो परे पाछो सेत महीना भी घणा जणा झेल्या करे न उजमणा करिया करे। तो सा घणा जणा रा कमेंट आवे, आप बूझो कमेंट में के पोपा बाई री बात कित्ती हुणनी, धर्मी राजा री कित्ती हुणनी, तो सब आपने मैं तरीको बता दियो। कम कम 7 दिन है, 11 दिन ही हुण सको, हवा महीनो ही हुण सको, 13 दिन ही हुण सको, 21 दिन ही हुण सको, और साल भर ही हुण सको। हकरोत झेलो न पाछे हकरोत आवे जड़े ही हुण सको। और सब आपरे माथे है सा। और हमें मारो वीडियो पूरो हुयो। और आप मारो वीडियो पहली बार देखता हो तो मारे चैनल में जुड़जो, घंटी आलो बटन दबाईजो और धन्यवाद।